வணக்கம் பாலகீதத்தின் சுந்தங்களே பி ஒன் டுவெண்ட்டி ஒன் என்ஜிஓ காலனியில் நேற்று நடைபெற்ற வைபவலக்ஷ்மி பூஜையின் தொகுப்பு ஜெகதீசன் உமா இவருடைய இல்லத்தில் நடைபெற்ற இந்த விழாவின் தொகுப்பினை நீங்கள் பார்த்து வைபவலக்ஷ்மி அருள் அனைவருக்கும் கிடைக்க பாலகீதம் தமிழ் சார்பாக பிரார்த்தனை செய்கிறோம் நன்றி வணக்கம் ये मधुसूदनकामिनि सजलिक वाहिनि मोहिनि सकृणि रागविभर्तिनि ज्ञानमये पुनगनवारिधि लोकहितैषिणि स्वसफलपूषितकाननुते सकलसुरासुरदेवमुनीश्वर मानवन्दितपादयुते जय जय ये मधुसूदनकामिनि सन्तानलक्ष्मि सदा पालय जय कमलासनि सद्गदितायिनि ज्ञानविकासिनि कानमये अनुदिनमर्षिदकुङ्गुमधुसरपूजित वासिदवाद्यनुदे ुदि वैभव वन्दित शङ्कर देशिक जय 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 मधुसूदनकामिनि विजय लक्ष्मि सत पालय मां प्रणद सुरेश्वरि भारदि भार्गवि सोगविनाशिनि रत्नमये मणिमय भूषित कर्णविभूषण शान्ति समापृदहास्यमुगे नवनैददायिनि कविमलहारिणि कामिदशाप्रदहस्तयुते जय जय हे मधुसूदनकामि विद्यालक्ष्मि सदा पालय मां तिमि तुन्दिमि तुन्दि मि कुमकुम कुं कुम कुं कुम

கால மணமாக்காரோ மனையோ ராயம் தருணையோ ரே கண்டே போனவார் அன்பருவார் தேவியு நடை கலமே தேவியுடைய நமஸ்காரம் நல்லொழி தீபமைத்தேன் அம்மான் நல்லொழி தீபம் வைத்தே நமஸ்காரம் செய்